न ढेर दिन बाद गे ठिकाना गौ हालात गे अब होतौ न ढेर दिन बाद गे ठिकाना गौ हालात गे हारा दिन 107 लगल आपस में गौ जानवा गे हारा दिन 107 लगल आपस में गौ जानवा गे अरे घंटे घंटे खोजा है छौड़ी पलामू जिला के थाना गे घंटे घंटे खोजा है छौड़ी पलामू जिला के थाना गे मनवा के पुरतौ न लाला सागे जाई पर तो हमरा 3 बरस